ज्यादती कई अथसि एॾो ज़ुल्म कयो अथसि। जी बिल्कुल, ही तमाम हिकिड़ो अफ़सोसनाक वाक़ियो आहे। तव्हां असां बि बिल्कुलु औलाद वारा आहियूं, बचनि वारा आहियूं। तव्हां हिकिड़ी इमेजिन करे सघो था, 5 साल जी नंढड़ी ॿारड़ी आहे जंहिं वीडियो तव्हां वटि मौजूदु आहे। असां त उहा वीडियो ॾिसी बि कोन था सघूं पिया, जंहिं तरीक़े सां नंढड़ी ॿारड़ी रोए थी पई। तमामु घणी हुन सां ज़्यादती थी, अफ़सोसनाक वाक़ियो हुयो। उन में इहो आहे त असां पुलिस तरफ़ां बर वक़्तु कार्रवाई थी आहे, मेडिकल लेटर जारी थियो ऐं मेडिकल खां पोइ डॉक्टर जेका रिपोर्ट ॾिनी हुन में तस्दीक थी त जेका नंढड़ी आहे उन सां रेप बि थियल आहे ऐं उन सां ज़्यादती थियल आहे, उन जा निशानात बि मिलिया। पुलिस तरफ़ां भरपूर कार्रवाई थी। उन वक़्तु इन घरनि ते रेड थियो, पर हीउ किथे अननोन जॻह ते लिकियल हुयो ऐं मुसलसल जॻहूं जेको चेंज करे रहियो हुयो। सहूलियतकार जेके हुआ हिननि जा कुझु बास हिकु ॿ वॾेरा बि आहिनि जंहिंजा नाला बि मंज़र आम ते अची चुका आहिनि, तव्हां साफ़ी हज़रात खे बि ख़बर आहे। इंशा ताला असां उन तरफ़ बि उन्हनि जे ख़िलाफ़ बि जेको आहे भरपूर कार्रवाई कंदासीं। बाक़ी इहो आहे त हिन में जेके बरामदगी थियूं आहिनि, हिकु त हिन पाण इतराफ़ बि कयो आहे, जाइ वारदात ते निशानात बि मिलिया आहिनि। इन खां अलावा हिन जा कपिड़ा वग़ैरह जेके बि शयूं आहिनि तमामु जेके मुकमल जेके बि सबूत आहिनि, एविडेंसिस सभु कलेक्ट करे वरिता आहिनि। हिन में कोई बि डाउट न आहे त हीउ जेको असुल जवाबदार न आहे, बिल्कुलु असुल जवाबदार आहे। हिन इतराफ़ बि कयो आहे ऐं वालदेन बि जेको आहे हिनखे जेको आहे सो जेके नंढड़ी जा वालदेन आहिनि उन्हनि बि हिन शनाख़्त कई। बिल्कुलु हिन में जेके कुझु बाअसर माण्हू हुया उन्हनि हिनखे बचाइण जी तमामु घणी कोशिशि कई ऐं लिकाइण जी बि कोशिशि कई, मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते शिफ्ट कंदा रहिया हिनखे। इन करे असांखे कुझु ॾींहं लॻी विया गिरफ़्तार करण में, पर असां बिल्कुलु जेको आहे हिन में क्लियर आहियूं त कंहिं क़िस्म जी हिन में हिकिड़ो मज़बूत क़िस्म जो केस ठहंदो। असां तमामु एविडेंसिस कलेक्ट करे वरिता आहिनि ऐं इंशा ताला असां जेको कोर्ट ऑफ लॉ मां हिनखे बिल्कुलु सज़ा ॾियारींदासीं।